जय जोहार संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल मा आप सभी संगवारी मन के हार्दिक स्वागत हे। मैं शर्मिला विश्वास, नितिन दुबे ऑफिशियल यूट्यूब चैनल की यूट्यूब मैनेजर, आप सब ला प्रणाम करथो, नमस्कार करथो, जोहार करथो। तो संगवारी हो, जैसन कि आप मन जानथो, हमर नवा गाना तोर बारात लाहूं सुनहरा मौका कार्यक्रम हा शुरू हो चुके हावय, अउ जेमा छत्तीसगढ़ के कोना कोना से बहुत बढ़िया बढ़िया रील्स हमन ला प्राप्त होए हावय। एखर सेती आज हमन एपिसोड नंबर दूसरा लेके आए हावन। अउ साथ ही साथ संगवारी हो, मात्र 5 दिन में हमर नवा गाना तोर बारात लाहूं में 5 लाख से भी ज्यादा व्यूज हमन ला प्राप्त हो गए हावय। अइसन मया दुलार बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, बिना देरी किए चलथन टॉप 10 रील्स के जेन जेन प्रतिभाशाली कलाकार मन के रील्स हा सेलेक्ट होए हवे, चलथन ओखर मन के रील्स ला देखे बर। तो संगवारी हो, आज के एपिसोड नंबर 2 में टॉप 10 के 10वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हवे, वो प्रतिभाशाली कलाकार के आईडी नाम हवे देवराज यादव। तो चलथन देवराज जी के रील्स ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचा। एखर बाद आज के टॉप 10 के 9वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, ओकर आईडी नाम हावय चांद स्टार। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। हाँ, तैं बनबे दुल्हन, मैं दुल्हा राजा, देखही सारा जमाना वो। हमर जोड़ी फिट सुपर डुपर हिट, बंधाबो मया के बंधना वो। मोला कम झिन समझबे वो। एखर बाद आज के टॉप 10 के 8वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, ओकर आईडी नाम हावय रितिका साहू ऑफिशियल। तो चलथन ए नोनी के डांस ला देखे बर। गोरी गोरी हाथ मा मेहंदी रचाए रहिहूं गा, लाली लाली जोड़ा मा घूंघट सजाए रहिहूं गा। संगवारी हो, कैसे लगिस ए नोनी के डांस हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद जेन प्रतिभाशाली कलाकार के रील्स हा सेलेक्ट होए हे, ओहा कोनो आम नागरिक नहीं हावय, वो हमर देश के रक्षक सिपाही आर्मी मैन हावय। अउ बहुत सौभाग्य की बात हावय कि बहुत सारे मनखे मन हा तो रील बनावत रहिथे, लेकिन ओमे से हमर देश के जवान मन भी हमर छत्तीसगढ़ी गाना ला सुनथे अउ ओमा रील्स बनाथे। तो ये हमर बर बहुत गर्व के बात हावय। अइसने आप मन छत्तीसगढ़ी गीत संगीत ला पूरे देश में बगरावत रहो। तो चलथन ए आर्मी मैन भैया के रील्स ला देखे बर, जेकर आईडी नाम हावय नील बंजारे। तो चलथन ए भैया के डांस ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ मा मेहंदी। एखर बाद आज के टॉप 10 के 6वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, ओकर आईडी नाम हावय नीतीश बाबू। तो चलथन एखर रील्स ला देखे बर। तोला दुल्हन बनाहूं वो, गोरी गोरी हाथ मा मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़। एखर बाद संगवारी हो, आज के टॉप 10 के टॉप 5 मा 5वां नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, वो प्रतिभाशाली कलाकार के नाम हावय क्यूटी प्रीतू। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। ए मोर राजा, लेके बैंड बाजा तैं आजा, आजा, आजा। ए मोर राजा, लेके बैंड बाजा तैं आजा। अरे सातों जनम बर मैं। एखर बाद आज के टॉप 10 के चौथा नंबर के पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, ओकर आईडी नाम हावय मिस मनीषा। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। गोरी गोरी हाथ मा मेहंदी रचाए रहिहूं गा, लाली लाली जोड़ा मा घूंघट सजाए रहिहूं गा। कैसे लगिस संगवारी हो मनीषा के एक्सप्रेशन हा? मैं जानथों आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। एखर बाद आज के टॉप 10 के टॉप 3 मा थर्ड पोजीशन ला कोन हा प्राप्त करे हावय, एला मैं हा बताना चाहत हूँ कि टॉप 3 मा जेन प्रतिभाशाली कलाकार के वीडियो हा सेलेक्ट होए हावय, ओखर आईडी नाम हावय स्वीट नवी ऑफिशियल। तो चलथन एखर वीडियो ला देखे बर। ए मोर राजा, लेके बैंड बाजा तैं आजा, आजा, आजा। ए मोर राजा, लेके बैंड बाजा तैं आजा। अरे सातों जनम बर मैं हर। एखर बाद आज के टॉप 10 के सेकंड रनर अप जेन हा बने हावय, ओखर आईडी नाम हावय केशव साहू ऑफिशियल। तो चलथन एखर डांस ला देखे बर। तोर बारात लाहूं वो, बनाहूं वो। गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो, लाली लाली जोड़ा म घूंघट सजाए रहिबे वो। हाँ, गोरी गोरी हाथ म मेहंदी रचाए रहिबे वो। संगवारी हो, आप मन के इंतजार के घड़ी हा खतम होने वाला है। आज के टॉप 10 के नंबर 1 पोजीशन ला जेन हा प्राप्त करे हावय, ओखर आईडी नाम हावय पूनम चौहान। तो चलथन पूनम के डांस ला देखे बर। मया कम झन करबे गा, मन मा धीरज लगाबे गा। कारी कारी आँखी मा गजरा लगा। तो संगवारी हो, कैसे लगिस पूनम के डांस हा? मैं जानत हूँ आप मन ला बहुत बढ़िया लगिस होही। और साथ ही साथ मैं हा बताना चाहत हूँ संगवारी हो, ए में से बहुत से कलाकार अइसने हावय, हमर नवा गाना मा में एक नहीं, दो नहीं, तीन चार वीडियो हा बनाए हावय। पूनम भी दो से ज्यादा वीडियो ला बनाए रहिस हावय और ओमे बहुत बढ़िया डांस करे रहिस हावय। एकर सेती एकर डांस के प्रतिभा ला देख के एला हमर टीम हा पहला पोजीशन दे हावय। संगवारी हो, अगर आप मन भी चाहत हो कि आप मन के रील सेलेक्ट होवे, आप मन ज्यादा से ज्यादा वीडियो बनावो। अगर एक वीडियो आप मन के सेलेक्ट नहीं होवत हे, तो अउ दो तीन वीडियो अउ बना सकत हो, ताकि हमर टीम हा आप मन के वीडियो ला सेलेक्ट कर सके। अउ हो सके तो बढ़िया से बढ़िया डांस स्टेप भी करो, काबर कि यह एक डांसिंग सॉन्ग हावे। संगवारी हो, आज के एपिसोड ला यहीं पे समाप्त करथन। मिलथन अगले एपिसोड मा नवा वीडियो के साथ, नवा टैलेंट के साथ। तब तक बर जय जोहार।